বিষ্ণু ওম বিষ্ণু ওম বিষ্ণু ওম বিষ্ণু ওম বিষ্ণু তদ্বিষ্ণু পরমং পদং সদা পশ্যন্তি সূরয় দেবীব চক্ষুরাস্ততাম ওম অপবিত্র পবিত্র বা সর্ববস্থানগত বিভাতৎ যশ্বরে পুণ্ডরীকাক্ষং সবাচ্ছাভ্যন্তরং শুচি ওম শুচি ওম শুচি ওম শুচি ওম তদ্বিষ্ণু পরমং সদা পশ্যন্তি সর্বমাধব মাধব বাচ মাধব মাধবতিহি সর্বতে সুমাধব সর্বকার্যে সুমাধব ওম নারায়ণ নমস্কৃত্যং সর্বকর্মাণি কারয় ওম নারায়ণ শ্রীবিষ্ণবে ওম ধূমধূম চক্রধরং দেবং দিগ্বিজং পিতপাশং পরমে বিপ্রং বিপ্রং পুণ্যং শরণ্যিতম ওম এতে বই গন্ধ দিব্যই নমঃ চন্দন কি উঠেছে একটা পাত্র বাটি বাটি ओम जवा कुसुम संकाशं कश्यपेयं महाद्युतिं घन्तारिं सर्वपापग्नं प्रणतस्मिं दिवाकरं ओम सूर्यदेवै नमो नमः ओम कर्तव्य सिंहगणेशादि नाना देवता पूजा पूर्वकंच विश्वकर्मा पूजा कर्माणि ओम स्वस्ति भवन्तु भवन्तु ओम पुण्यं ओम पुण्यं पुण्यं ओम पुण्यं ओम कर्तव्य सिंहगणेशादि नाना देवता पूजा पूर्वकंच विश्वकर्मा पूजा कर्माणि ओम स्वस्ति भवन्तु भवन्तु ओम स्वस्ति भवन्तु भवन्तु ओम स्वस्ति भवन्तु भवन्तु ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम कर्तव्य सिंहगणेशादि नाना देवता पूजा पूर्वकंच विश्वकर्मा पूजा कर्माणि ओम ऋद्धिं भवन्तु भवन्तु ओम ऋद्धितां ओम ऋद्धितां ओम ऋद्धितां ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम सोमं राजनं वरुणं अग्निं मन्नारभामय अग्नित्वं आदित्यं विष्णुं सूर्यं ब्रह्मणस्य बृहस्पतिं ओम स्वस्ति न इंद्र ब्रह्मस्य वा स्वस्ति न पुष्प विश्ववेदाः स्वस्ति न सत्तक्षो अरिष्ठनेहि स्वस्ति न बृहस्पतिं दधातु ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम सूर्यं सोमं व्योमं कालं सन्दें भूतान्नः खपा पवनोदिको पतिभूमिराकाशं खचरामरा शासनमस्थाय कल्पधर्मे सन्निधिं ओम विष्णुं तत्सत् अद्य भाद्रमासी कृष्णपक्षे बोलो बोलो गोत्र बोलो সাঙ্গালি গোত্র বিশাল বাচ্চা অবশ্যাতীত শাণ্ডিল্য গোত্র বিশ্বনাথ দেব সর্বাণ সর্বপচ্ছান্তি পূর্বকমন অভীষ্ট সিদ্ধি কাম গণপত্যাদি নানা দেবতা পূজা পূর্বকঞ্চ বিশ্বকর্মা পূজা কর্মাহং করিষ্যে বুঝলো ओम अयम आरंभ शुभम ओम आसन मंत्रस्य ओम ओम आदाशक्ते कमलासनाय नमः ओम आदाशक्ते कमलासनाय नमः आसन मंत्रस्य मणिपिष्टरि शिशुतरं छन्दकुल्म देवता आसनोपवेशने विनियोगा ओम पित्तित्वायादि तलोकादि वित्तं विष्णुनां धितातं च धारयमां नित्यं पवित्रं पुरुषाचरं गुरुभ्यो नमः परम गुरुभ्यो नमः परापर गुरुभ्यो नमः परमेष्टि गुरुभ्यो नमः गंगणेशाय नमः ब्रह्मणाय नमः अनंताय नमो नमः श्री विश्वकर्मा देवेभ्यो नमो नमः ओम अपसर्पस्तुते भूता जेभूता भूमि समस्ते जेभूता विघ्न कारणते नश्यस्त शिवकाय वितालश्च पिशालश्च राक्षसश्च शोषिका अपसर्पस्तुते भूता ओम फट अत्राय फट स्वाहा ओम पुष्पे पुष्पे महापुष्पे सपुष्पे पुष्प सम्मुखे पुष्प चायव किन्ने च ओम फट स्वाहा नमो गंगे च जमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् निधिं कुरु गंगा गंगा गंगा
জায়গা অসুখ কম থাকলে কি করে? জায়গা কম নেই, জায়গা আছে, এই যে টানাটানি করবে তো হ্যাঁ সব নিয়ে পালাবে, ফেলে দেবে। বুঝলে না? হ্যাঁ এই আউং যে- পুষ্টাপ্তাং ওং তজ্জনিক বসনং আউং মূল মধ্যমা বসনং অনামিকা হুং হুং কনিষ্ঠাপ্তাং ওং অষ্টায় করতলস্থা ফর্ষাং হৃদয় নমঃ শিরস্যা শিখয় বসট ওং কবচায় ফটং নিত্যা নে ওং নিত্রায়ত্র ফসট ওং করতলস্থা ফট সাহা ওং খং খং হুম? ওং খর্বং সুলতনুং গজেন্দ্র বদনং লম্বোদরং শূন্যরং প্রসন্ন গন্ধ মতুলগালুল কণ্ঠস্থলং দন্তাঘাত বিদারি তরিদুদ্ধরং সিন্ধুর শোভাকর্ণম বন্দে ভূত সুতা সুতঙ্গন পৌতিং সিদ্ধিপদ কাঙ্গম বস্তু এসো সচন্দন গন্ধ পুষ্পবিল্ল পুষ্পাঞ্জলি